اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الحمدللہ والصلاة والسلام علی رسول اللہ رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی۔ انتہائی محترم قرآن دوست احباب، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ آؤ قرآن سمجھے آسان طریقے سے۔ حصہ اول نماز کے ذریعے، اس کو ہم کہتے ہیں جی قرآن کورس 1۔ ہمارا بیچ ہے 845، 845 ہمارا بیچ نمبر ہے۔ یہ چیز اب آپ کو پتا ہونا چاہیے کہ ہمارا بیچ نمبر کیا ہے اور ہم کس ٹیچر سے کر رہے ہیں۔ ٹیچر کا نام بھی پتا ہونا چاہیے۔ جب آپ نیکسٹ لیول پہ جائیں گے، چیزیں آپ کو ساری کی ساری فارم میں فل کرنی پڑیں گی، آپ کو اپنا بیچ نمبر بتانا پڑے گا، تبھی آپ کی آگے رجسٹریشن ہو سکے گی، تبھی آپ آگے چل سکیں گے۔ تو یہ تھوڑی سی اناؤنسمنٹ ہے، پہلے ان کو دیکھ لیتے ہیں جی ہم۔ جب ہم نے کورس سٹارٹ کیا تھا اس وقت ہم نے یہ بات کی تھی کہ جی 21 اپریل کو ہمارا کورس سٹارٹ ہوا تھا، ایوری منڈے اینڈ ٹیوزڈے ہوگی کلاس، اینڈ ہمارا تقریباً 19 جولائی کو 18-19 جولائی کو ہو جائے گا۔ مڈ کوئز الحمدللہ ہم 3 جون 2025 کو دے چکے ہیں، ہم فائنل کوئز ہمارا ہونے جا رہا ہے 19 جولائی کو، ٹھیک ہے جی، 9 سے 10 الحمدللہ۔ تو یہ ہمارا پلان شیڈول، یہ دیکھیں بیچ آپ کا لکھا ہوا ہے جی 845۔ آج ہمارے 7 جولائی کو ہم اپنا 20A لیسن پڑھ رہے ہیں۔ کل انشاءاللہ 8 جولائی کو ہم اپنا 20B لیسن پڑھیں گے۔ اس کے بعد نیکسٹ منڈے ٹیوزڈے کو ہماری فائنل کی ریویژن ہو جائے گی، ٹھیک ہے جی، ریویژن ہوگی، اور اس کے بعد آپ کا فائنل کوئز 19 کو ہے، اس سے پہلے بھی بہرحال یہ متوقع ہے جی۔ یہ ہمارا اناؤنسمنٹ، یہ دیکھیں جی، کل انشاءاللہ ہماری لاسٹ کلاس، پھر آگے ہماری ریویژن 9 to 10، پھر ورک بک آپ کی جو ہے لاسٹ ڈیٹ ہے اس کی 18 جولائی، جو آپ کو ڈیٹ دی جائے گی 15 سے 18 کے درمیان، 15 سے 18 کے درمیان 3 دن آپ اپنی ورک بک کو کمپلیٹ کر لیں۔ ان 3 دن میں آپ نے بجوانی ہے۔ آج جس نے بجوائی اس کی ہم کاؤنٹ ہی نہیں کریں گے۔ ریزن اس وقت ہمارے پاس QC3 کی آ رہی ہے، QC3 کے برحال کمپلیٹ ہو گیا، اس کو نوٹ ڈاؤن ہونا ہے، یہ پھر برڈن ہمارے پاس زیادہ پڑ جاتا ہے۔ ہاں، میل آپ جب مرضی کر سکتے ہیں، یہ میل ایڈریس ہے تو اس پہ آپ آج کر دیں تو یہ میرے پاس پڑی رہے گی۔ واٹس ایپ آپ نے کرنی ہے، واٹس ایپ پہ نمبر آپ کو دیا ہوا ہے، یہ آپ نے 15 جولائی سے لے کے 8 جولائی کی لاسٹ ڈیٹ ہو جائے گی۔ ہمارا فائنل کوئز ہوگا سیٹرڈے 19 جولائی کو جی، شام 7 بجے سے لے کے 10 بجے تک اس کو اوپن کیا جائے گا، اس کے بعد یہ کلوز ہو جائے گا، پھر آپ اس کو نہیں کر سکیں گے۔ یہ چیزیں آپ اپنے طور پہ مینشن کر لیں، الارم لگا لیں، بعد میں یہ نہ کہیے گا جی ہمارا یہ ہو گیا، فلاں ہو گیا، مسئلہ ہو گیا۔ اگر آپ ورک بک جمع نہیں کرائیں گے، آپ کے 15 نمبر ضائع ہو جائیں گے۔ جتنے کوئزز ہیں، جتنے آپ کے ہوم ورک ہیں، وہ سارے کھلے ہیں، پھر وہ بھی بند ہو جائیں گے۔ تو لہٰذا اس چیز کا خیال رکھتے ہوئے آپ اپنے ہوم ورک کوئزز وغیرہ سارے کمپلیٹ کریں، پھر آپ نو ایکسکیوز، کوئی کسی قسم کو نہیں، کیونکہ ہم نے الفلاح کو آپ کا رزلٹ بھجوانا ہوتا ہے، تو پھر یہ ساری چیزیں پھر رہ جاتی ہیں، تو اس لیے کائنڈلی اس چیز کو دیکھیے گا جی۔ ثم الحمدللہ ہم نے بات کی تھی 19ویں لیسن کے اوپر، کہ ہم نے جو اپنا ٹارگٹ تھا، جو ہم نے کورس کو کمپلیٹ کرنا تھا، 232 الفاظ کو ہم نے سیکھ لیا، اور ہم نے کہا تھا 41,111 بار آنے والے قرآن پاک کے اندر آنے والے الفاظ کو ہم نے سیکھنا ہے۔ تو الحمدللہ ہم نے یہ سارا کچھ سیکھ لیا۔ آج ہم دیکھنے جا رہے ہیں کہ جو ہم نے بات کی تھی، یہ قرآن پاک ہے جی، آج ہم اس کو سٹارٹ کریں گے، شروع سے دیکھیں گے، پہلے پارے کو دیکھیں گے کہ کیا ہمیں واقعی 50% سے زیادہ یا 50% کے قریب قریب ہمیں آتا ہے۔ تو بیسیکلی ہم نے اس کو سیکھنا ہے، قرآن کو سیکھنا ہے۔ نیکسٹ لیول آپ شروع کریں گے تو ہم اس کو انشاءاللہ قرآن پاک کو باقاعدہ طور پر سٹارٹ کر دیں گے۔ تو ہمارا ٹارگٹ ہی یہی ہے کہ ہم نے قرآن پاک کو سیکھنا ہے۔ تو ثم الحمدللہ یہ ہم نے سٹارٹ کیا ہوا ہے جی۔ الحمدللہ ہم کورس مکمل کر لیا، انشاءاللہ اس سبق میں ہم آپ کو بتائیں گے کہ آپ نے ماشاءاللہ قرآن کے 50% الفاظ سیکھ لیے ہیں یا نہیں سیکھے جی۔ چلتے ہیں جب ہم سورہ بقرہ کی پہلی 5 ابتدائی آیات کو دیکھتے ہیں، ان کو لیں گے، ٹھیک ہے۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ اب آپ نے بتانا ہے، شور نہیں ہونا چاہیے کیونکہ ریکارڈنگ میں بھی جائے گی، کچھ لوگ بعد میں ریکارڈنگ کو بھی سن رہے ہوتے ہیں جی۔ اب آپ کے سامنے 2 آیت نمبر الف لام میم، ذالک الکتاب لا ریب فیہ،
ہدل للمتقین. دی الف لام میم، اس کے بارے میں کوئی ہے نالج؟ یہ کیا ہے؟ کون سے الفاظ ہوتے ہیں کسی کو؟ سر یہ حروف سر جی مقطعات ہوتے یہ ہیں حروف تو ان کا مقطعات علم اللہ تعالیٰ کی ذات کو ہے، باقی ہمیں صرف اتنا پتہ ہے کہ الف لام میم الگ الگ کی طرح. حروف جزاک اللہ جی، مقطعات ہیں بالکل یہ حروف مقطعات اور ہیں، ان ان کے جو کے میننگز ہیں نا کوئی معنی وہ اللہ ہی بہتر ہاں جانتے ہیں. جی ان کے کوئی معنی نہیں ہوتی، یہ الف لام میم ہی لکھا ہوتا ہے. ہاں جی اس کو جی اللہ تعالیٰ ہی بہتر جانتا ٹھیک ہو گیا. باقی آپ لوگ نا سب نے کوشش کرنا ہے پارٹیسپیٹ کرنے کی، ٹھیک ہے جی. آگے ورڈ ہے جی ذالکا. ذالکا کا میننگ ہم نے کیا سیکھا؟ اشارہ. ذالکہ یہ ذالکا بیسیکلی ہم نے وہ سیکھا ہے. ہوا نا جو ذالکہ ہم نے وہ سیکھا ہے اس کے بعد کریں گے. ذالکا ہے وہ، ٹھیک ہے. ہاذا ہاذہی، ذالکا اور اسی طرح ہم نے تلکا وہ، ٹھیک ہے. ہاذا ہاؤلائی، ذالکا اولئکا، اسی طرح ہم نے ہاذہی ہاؤلائی، تلکا اولئکا، ٹھیک ہے. یہاں پہ ادب کے میننگز میں آئے گا یہ وہی کتاب ہے، یہ وہی کتاب ہے. الکتاب جی ہم نے سیکھا ہوا یا نہیں سیکھا ہوا؟ جی سر بتائیں. بالکل سیکھا ہوا، ال لگ جائے تو یہ خاص کتاب ہوگی. خاص کتاب ہو جائے گی. جزاک اللہ میری بہن. لا کا میننگز کیا ہے؟ لا سر اس کا میننگ نہیں نہیں. کوئی شک. اور ریب، ریب کا میننگز کیا ہوتا ہے؟ شک، ٹھیک ہے. کتاب یہ دیکھیں ہم نے پڑھا ہوا ہے، کتاب کتاب ہے، خاص کتاب ہے. لا کا مطلب ہوتا ہے نہیں. یہ آ گیا ریب، ریب کا مطلب ہوتا ہے شک. چلے ہمیں ریب کا میننگز نہیں پتا. فی ہی، اس کا میننگز پتا ہے ہمیں؟ اس میں جی بالکل پتہ ہے اس میں. اس میں یہ ہم نے ٹیبل کیا ہوا ہے. ایگزیکٹلی فی ہی فی ہا فی کا فی کم کیا ہوا ہے. جی جی، فی ہی، فیہم، فیکا، فیا، فیکم، فینا اور فیہا، ٹھیک ہے. یہ فی ہی اسم. ہدن، اہدنا الصراط المستقیم کو یاد کریں تو یہ کیا بنے گا؟ ہدن سے ہدایت. جی یہ ہے جی لی، للمتقین. لی کا مطلب کیا ہے؟ لیے لیے لیے. باقی لوگ نہیں بول رہے. متقین چلیں یہ ہم نے نہیں پڑھا ہوا، لیکن ہم اس کو کہہ سکتے ہیں متقیوں کے لیے. متقیوں کے لیے یہ لیے آ گئے، ٹھیک ہے جی. اب ہم دیکھتے ہیں کہ ہمیں اس میں کتنے الفاظ آتے ہیں. یہ ہے جی ذالکا، یہ وہی کتاب ہے. کتاب جو ہے کتاب، دا کا مطلب انہیں نہیں، اور ریبہ میں نہیں آتا ہے اور متقین نہیں آتا، ٹھیک ہے. ان دو میننگز کے علاوہ ہمیں باقی سارے کے سارے میننگز کا پتا تھا، ٹھیک ہے جی. ابھی باقی نئے الفاظ کو لیتے ہیں جی. اس میں سے یہ دیکھیں جو بلو میں الف لام میم، خیر اس کا تو کوئی میننگز ہی نہیں ہے، برائے اس کو کاؤنٹ بھی نہیں کرنا چاہیے، برائے انہوں کاؤنٹ کیا ہوا ہے. الف لام میم، ریب، شک، متقین، متقین کے لیے. اب دیکھیں جی باقی الحمدللہ میں کتنے زیادہ الفاظ آتے ہیں. جو ہم نے بات کی تھی کہ ہمیں 50% سے زیادہ، تو اس طریقے سے آپ نے ان کو توڑنا ہے. جیسے للمتقین، لی کا مطلب لیے، متقین متقی کے لیے. لا کا مطلب نہیں، ریب کا مطلب شک، ٹھیک ہے. تو یہ فی ہی یہ ہم نے کیا ہوا ہے، کیا کہتے ہیں اس کو، حروف جر ہیں. چلیں اب آگے چلتے ہیں جی. آگے اب آپ نے پھر بتانا ہے جی. اللہ زین ہے، پہلے تو بتائیں ہم نے پڑھا ہوا ہے اللہ زین؟ پڑھا جی ہے تو سر کہاں پڑھا پڑھا ہوا. ہے؟ بالکل جی پڑھا ہوا. جی وہ لوگ، ٹھیک ہے. یہ پہلے بتائیں جمع ہے؟ جی اس اس کا کا سر یہ واحد، جمع. واحد کیا ہے؟ اللہ جی. اللہ زی. اور مونس بھی پتا ہونا چاہیے، اللہ تی، ٹھیک ہے جی. اللہ زینا وہ لوگ، اچھا یہ لوگ یہاں تک بھی ٹھیک ہے. وہ لوگ
यूमिनूना, चले हमने नहीं पढ़ा हुआ, लेकिन ये तो बता सकते हैं ना आपकी ये कौन सा फेल है? फेल माजी, मुदारे, अमर व नहीं में से है, इसम है, फेल है, हरफ है, क्या है? ये सर मुदारे में से सर ये सर मदारे हैं, वो ईमान लाते हैं। ठीक होगा जी, मुदारे है ये हमने नहीं पढ़ा होगा, ठीक है जी। ईमान लाते हैं, इसका मीनिंग्स क्या होगा? ईमान लाते हैं। चले इसको हम देख लेते हैं। बिल गैब, बी हमने पढ़ा हुआ है, हाँ जी पर बी का मतलब हमने बिल्कुल ठीक है, पर अच्छा चलें आगे जी। अल गैब, ये तो बता दें इस सब फेल हरफ में से क्या है ये? इसम है सर, ये गैब इसम है, अल अलिफ लाम लग गया। इस समय है। बाकी चले हमें इसका मीनिंग ही नहीं पता, मीनिंग अभी थोड़ा सा पता चलता है। वैसे उर्दू में भी देखें गैब गैब होता है, ठीक है। चले हम ये कहते हैं नहीं पता। वह युकीमूना, वाव का मतलब तो पता है ना हमें? और जी, वाव का हाँ मतलब जी, और। युकीमूना, चले मीनिंग ही नहीं हमें पता। वैसे तो हम कायम करने से उससे भी दे सकते हैं, लेकिन ये क्या है? इसम फेल हरम में से क्या है? फेल है, तो फेल कौन सा फेल है? ये सर फेल मुदारे होगा। बिल्कुल मुदारे है जी, बिल्कुल सही, माशाल्लाह जी, फेल मुदारे हो गए आकाश भाई चलो, क्लास स्टार्ट थी कि मैं तो आपको डिस्टर्ब करे ना बैठा जी। अस्सलात, ये बता दें मैं इसम भाई फेल हरम में से क्या है? इसम फेल हरम से बना जी, अस्सलात क्या है? इस समय इस समय इसम है, इसम अल खास इसम है। तो इसका मीनिंग भी हमें पता है ना। इसम, इसम कौन सा है वैसे? मुअन्नस। जी, इसके मीनिंग तो हमने पढ़े है ना, सलात तो खास हमने पढ़ा है। क्या सर? नमाज। नमाज, अस्सलात का मीनिंग क्या है जी? नमाज। जी, ये वाला लफ्ज हमने पढ़ा हुआ है, ये वाला मिम्मा। जी सर जी। मीन इसको तोड़ेंगे तो पड़ा हुआ है, वाह माँ पड़ा हुआ है। एक मिन है, एक माह है, ये जोड़ के फिर आगे जो है मिम माह बन जाता है। ये आगे जाके इंशाल्लाह अभी हम बताते हैं आपको। मिन का मतलब हमने पढ़ा हुआ है, ठीक है, माँ भी पढ़ा हुआ है, और से जो, जी। रजक ना हम हमने पढ़ा हुआ है। वैसे रजा का भी टेबल होना चाहिए, चले। रजक ना हम, रजक ना, ये कौन सा फेल है? सर, ये भी मदारे हैं। माजी है, मुदारे कहाँ से आ गया इसमें? कोई नजर आ रहा है मुदारे यहाँ पे कुछ? और हाँ हाँ रजकना। हाँ। रजक ना हम, अपनी तरफ, रजक ना, हमने रिजक दिया हम उन्हें। युनफिकून, ये बताएं क्या है? इसम फेल आ रहा है में से, मुदारे है तो सॉरी फेल है तो कौन सा है? सब फेल मुदारे है। मुदारे है जी, वो खर्च करते हैं। 3000 चलें ठीक हो गई, ठीक ठीक है। चलें अब इसके मीनिंग्स देखते हैं, ये वाले हमें मीनिंग्स आते हैं जी। अल्लाजीना, वो लोग, यूमिनून हमने नहीं पढ़ा, बिल गैब पर, बाकी हमें पता यूमिनून मदारे हैं। अल गैब इसम है, व युकीमूना, और पढ़ा हुआ है हमने युकीमून क्या जी? मुदारे हैं। अस्सलात नमाज हमने पढ़ा हुआ, और मिम्मा ये भी पढ़ा, और से रज़कना, ये हमने वैसे पता है माजी का सीगा है। हम हमने पढ़ा हुआ है इन्हें। अब ये देखिए, एक दो तीन चार के हमें मीनिंग्स नहीं आते। अच्छा, मिम्मा के लिए देख लीजिए, मिन और मा है, ठीक है। अब बाकी अल्फाज देख लें, ये यू मिनूना ईमान लाते हैं, गैब गैब पर, युकीमूना वो कायम करते हैं, रज़कना हमने रिज़्क दिया वो खर्च करते हैं। यानी कि इसके अंदर हमें एक दो तीन चार और पांच, पांच के हमें मीनिंग्स नहीं आते। दो लाइनों में हमने 50% की बात की थी, सिर्फ दो लाइनों में देखें तीन या तीन से कम अल्फाज बन रहे हैं। इसमें दो हैं, इसमें तीन। चले आगे बढ़ते हैं जी, आयत नंबर 4 की तरफ। वल्लाजीना, जी अब आपने जरा पार्टिसिपेट होके बताना है। वल्लाजीना हमने पढ़ा, वाव का मतलब क्या होता है? और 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 आगे अल्लाह जीना, वो लोग लोग। जो लोग, वो लोग, ठीक है। यूमिनूना, ये हमने मेरे ख्याल नहीं पढ़ा हुआ यूमिनू, लेकिन ये क्या है? मुदारे है। ईमान लाते हैं। ईमान रखते हैं, ईमान लाते हैं। बी और माँ, ये हमने पढ़ा हुआ। उस पर जो, बी और माँ। उनजिला,
नाजिल किया गया, नाजिल ये किया। भी हमें नहीं पढ़ा, लेकिन ये हमें पता है जी माजी का सीगा। इलई का ये हमने पढ़ा है, पूरा पढ़ा है, इलई का पूरा टेबल किया हुआ है, आपकी अपनी तरफ। तरफ। और माँ वमा, और जो। जो। उनजिला, वही नाजिल किया गया, ठीक है, ये नाजिल ना। किया। मिन और काबलिक ये हमने पढ़ा हुआ है। मिन का मतलब होता है से से। पहले, मिन काबलिक आप से पहले, ठीक है, आप से पहले। वबिल आखिरा ये भी हमने पढ़ा हुआ है। रब्बना आतिना फिद दुनिया हसनत व फिल आखिरत, वहां पढ़ा हुआ है हमने, ठीक है। और आखिरत पर, और आखिरत पर हम, ये भी हमने पढ़ा हुआ है, वो सब वो। यूकिनून, जी ये हमें पता है मुदारे का है, लेकिन हमने नहीं पढ़ा हुआ। यकीन रखते हैं। चलें अब देखते हैं जी कितने अल्फाज हमें आते हैं और कितने नहीं आते, ठीक है। अब ये देखिए, इसके अंदर से 2 अल्फाज हैं, इसमें से एक है और इसमें से भी एक है, टोटल 4 वर्ड है जो हमें नहीं आते। यूमिनूना ईमान रखते हैं, उनजिला नाजिल किया गया, उनजिला नाजिल किया गया। अब एक ही को याद हो जाए तो दूसरा भी है, यूकिनूना यकीन रखते हैं। जी कुछ समझ आ रही है जी? आप को मुश्किल पेश आ रही है? नहीं सर जी, अल्हम्दुलिल्लाह। नहीं सर, बिल्कुल भी नहीं मुश्किल हो रही, बल्कि ये जो आप कह रहे हैं नहीं पढ़े, इनके भी आ गए हैं, आते हैं इनके भी। जी जो मिलते जुलते हो ना, जरा उनजिला नाजिल किया गया, यकीन रखते हैं। लेकिन चलें, क्योंकि शुरू के अल्फाज है इसलिए शायद हमें पता है। बाकी इसके अंदर से मेरा ख्याल है एक की वर्ड होगा, उसको भी हम किसी के साथ मिलाएं तो हमें पता चल जाता है। जी उलाइका का मीनिंग्स हमें पता है, वो वही लोग। अल्लाह का मतलब तो बताया ना क्या है, अल्लाह का टेबल हमने पूरा किया हुआ है। अल्लाह का मतलब क्या है? और ऊपर पर, पर उधर, हिदायत, मिन, पर से, रब्बिहिम, ये पूरा टेबल हमने किया। रब्बुहु, रब्बुहुम, रब्बिका, ये सारा हमने टेबल किया जी। रब्बिहिम, सब तरफ अपने रब से, आप सबके रब से, ठीक है, अपने रब से। काउलाई का, और वो जो लोग। यही तो, हम, वो। वो अल और सब मुफलिहून, फलाह हैया अल पाने फलाह में वाले हमने हैं। पढ़ा था ना, नाउन हैया अल फलाह, कामयाबी, इसम कामयाब। अल्लाह पाने वाले कामयाब। फलाह। हाँ जी, कामयाब। अल लगा हुआ है, इसम है, ये भी हमें पता है। मुफलिहून जमा है, ये भी हमें पता है, ठीक है जी। चलें अब ये देखें, ये मुफलिहून उन्होंने कहा जी नहीं हमने पढ़ा, बाकी सारे के सारे पढ़े। जी बताएं, को मुश्किल था, 5 आयात हमने कर ली। जरा निकालने बहुत कम परसेंटेज है, बहुत कम परसेंटेज, ठीक है। चले अब जरा चैट बॉक्स में लिखिएगा, इन्हीं के मतलब 2-3 सवालात है जी। जी लिल मुस्लिमीन, बताएं जी, लिल मुस्लिमीन। सिस्टम में विश अफजल जी, बिल्कुल बी लिख रहे हैं। ली का मतलब होता है लिए। नो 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 नो, बी, अच्छा, बी, ये मुस्लिमीन है, चलें मुस्लिमीन जमा का सीगा है। अब ठीक लिखना शुरू किया, बिल्कुल ठीक है। थोड़ा सा गौर करेंगे इस तरीके से, अगर जल्दी करेंगे तो मुझे लिल मुस्लिमीन, ली का मतलब होता है लिए, मुस्लिमीन क्या जी, जमा है मुसलमानों के लिए, बिल्कुल ठीक है जी। वबिल आखिरत, वाव का मतलब और, आखिरा, जी आखिरत में सी, बिल्कुल ठीक जी। उलाइका अला हुदन, बिल्कुल ठीक है, ये डॉक्टर अरशद इकबाल साहब भी बिल्कुल ठीक। शमैला लतीफ, रोजमा रहमान, जी अल किताब,
किताब है, किताब कलम है, किताबें हैं, कागज है। अल किताब, जी सिस्टर नरगिस बिल्कुल ठीक है जी, ए। मिम्मा का मीनिंग क्या होगा? मिन और मा, और उस चीज से जो। चलें, माशाल्लाह जी, आप लोगों ने अच्छी प्रैक्टिस कर ली है माशाल्लाह, खूबसूरत अंदाज में। बस आपने इसी तरीके से, इसी उससे, इसी शौकत जज्बे से, इस तरीके से आपने क्या जी कुरान पाक को स्टार्ट करना है। रटी रटाई बातों पे नहीं आना, गौर करना है मीनिंग्स पे कि इस समय फेल है, हरफ है, इस समय तो उसका क्या मीनिंग्स होगा, कौन सा इस समय खास है, मुन्नस है, जमा है, वाहिद है, ये सारी चीजें आपने गौर करके चलनी है। ठीक है जी, चलें अल्हम्दुलिल्लाह। अब हम मोस्टली इम्पॉर्टेंट जो है वो एक आयतल कुर्सी है, इसको हम देखते हैं। अब इसका बड़ा आसान सा तर्जमा है, कोशिश करें आप लोग सब पार्टिसिपेट करें। अल्लाह, इसका मीनिंग किस किस को पता है? अल्लाह, अल्लाह, बिल्कुल अल्लाह ठीक है। ला, नहीं, नहीं, इलाह, माबूद, नहीं, इला, माबूद, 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 ठीक है। इल्ला, सिवाय, सफाई, सवाए, बिल्कुल ठीक है। सिवाय या मगर, हुआ, वो, वो, जी। अल हई, अल-हई, जिंदा, जिंदा, इसको आप हयात, हई हयात से याद रख सकते हैं, जिंदा। अल कयूम, कायम रहने वाला, कायम रहने वाला, थामने वाला। अच्छा चलें, थोड़ा सा हमने बीच में से मिस कर गया, अल लगा हुआ है, तो क्या है ये? नाम, खास इसम है। इसमें, इसम है जी, इसम खास, इसके साथ भी अल लगा हुआ है, फौरन हम क्या कहेंगे, ये भी इसम है। खास, ठीक हो गया जी। अच्छा, अब वर्ड आ रहा है, इसके आपने ना मुझे टुकड़े बता दें पहले, इसके कितने टुकड़े हैं? 3, चार है, तीन, तीन है, तीन है। ताखुस, ओके, ला का मीनिंग्स क्या है जी? ताखुस हु, नहीं, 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 ये ना। हु, हु का मतलब क्या उसका, होता है? उसे, उसका, वो, उसका या उसे। ताखुजू, चलें, ताखुजू इसका मीनिंग्स आपको नहीं पता, आपने वो ज़ाहिर आयतल कुर्सी है उसको आपको पता होगा। ताखुजू सिर्फ मुझे बता दें ये है क्या है, इसम फेल हरफ में से क्या है? जी, ये ताखुजू सर हर्फ और फेल है सर। फेल, फेल, फेल है। कौन सा ये फेल? फेल में गुजारे मुदारे, ता लगा हुआ है तो मुदारे, ठीक है। ताखुजू, ना उसे आती है क्या? सिनातुन, पहले तो बताएं इसका फेल में से क्या है? फेल, नहीं, इसम, सिस्टर मेरी बहन, दो पेश आ इसम, रही हैं, क्या ये? इसम है, सिनातुन, इसम, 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 ठीक हो गया। सिनातुन क्या होती है, इसका मतलब वैसे ऊंग, वैसे ऊंग होती क्या है? जवान, है देर कि के लिए नहीं? सोना, थोड़ी देर के लिए सोना, जी, जिसे हम कहते हैं ना सुस्ती, नी, इसको कहते हैं नींद से पहले की कैफियत जो है ना, उसको कहते हैं नींद से पहले, बंदे को थोड़ा सा वो देखे ना झोंका सा आ रहा था, उसको बोलते हैं ऊंग, ठीक है। नींद से पहले की जो कंडीशन होती है। चले, वा और ला, वाव का मतलब क्या है? और नहीं, और ला का मतलब नहीं या ना। नोम, नोम क्या? अस्सलातु खैरुम मिनन नौम, ये हमने पढ़ा होगा। नींद, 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 हाँ जी, ये ऊंग है सिना तो, और ये नोम क्या है? नींद है, ठीक है। अब चलें, अब देखते हैं कि हमें इसमें से कितने मीनिंग्स इसके आते हैं। इनके चार का हमें मीनिंग्स नहीं पता, ठीक है। अल हई, जिंदा, अल क्यूम, थामने वाला, ताखुजू आती है उसको, सीना तो ऊंग, नौम हमने पढ़ा हुआ है, असला तो खैर मिनन नौम, ठीक है। तो ये चार वर्ड है यहाँ पे, बाकी अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह में कितने ज्यादा अल्फाज का मतलब आता है। चलें, अब अगला इसका देखते हैं जी, इसको देखते हैं। लाहू, उसके लिए,
اس کے لیے लाहू का मैंने पूरा टेबल किया हुआ है, उसके लिए या उसका। माँ जो फिस समावाती, फिस समावाती, आसमानों में में आसमानों में आसमानों में। अच्छा मुझे बताएं, ये पढ़ा हुआ है हमने? ये पढ़ा हुआ है। पढ़ा है ना, मिल समावाती, उसमें हमने पढ़ा था। वाह और माँ और और जो और जो जो फिल अर्द, जमीन जमीन में पहनी मेरा चल, जमीन में बिल्कुल ठीक हो गया, जमीन में। मन, जो जो फिल कौन, ठीक है, कौन है जो या जो। जा, जा लजी, अल्लाजी हमने पढ़ा हुआ है। वो जो यशफाउ, शफा देता है मुदारे शफात करना, सिफारिश करना। जी जी, या लगा हुआ है तो ये क्या है, मुदारे है, ठीक है। इंदाहू, ये हमने टेबल किया हुआ है, इंदा पास, याद है ना हमें, उसके पास इंदाहू उसके पास। उसके पास इल्ला, सिवाय सिवाय मैंने पता नहीं क्यों स्लो हो गया मेरा, सवाए या मगर, मगर भी कह सकते हैं ना, सवाए या मगर। बी इज़्निही, कुछ नहीं, हाथ लगे। उसके बी हुक्म के बगैर इज़्निही, 3 टुकड़े हैं। बी का मतलब क्या है जी? साथ साथ साथ, उसके साथ। इज़्न का हुक्म तो हमें पता ही है ना, इजाजत देना या क्या करना है। हुक्म देना हु या या जायज ही, ही उसकी उसके या उससे, ठीक है। अच्छा माशाल्लाह जी, इसका आयतल कुर्सी का तर्जुमा मेरे ख्याल सबको आता है, लेकिन यहाँ पे एक वर्ड लिखा हुआ है, उसको कोई मीनिंग्स बताएं। जा, अल्लाह जी, वो जो जा का मीनिंग क्या है किसी को आइडिया? जा जब वो की तो तरफ नहीं इशारा है, की तरफ? वो की तरफ इशारा है, वो की तरफ। अच्छा चले, या बहरहाल जब तो यहाँ पे ना नहीं इसका, आएगा, जी जब तो नहीं यहाँ पे आएगा मीनिंग इसका। नहीं, चले, कोई मेरा कोई पुराना स्टूडेंट, वैसे तो मैंने ये बताया हुआ है, पहले मैंने बताया हुआ है, ये मेरी किसी वीडियो में देखिएगा। चले, जा आप आगे कहीं पे वर्ड आएगा, जी नरगिस, इसका मीनिंग्स होता है जी वाला, ठीक है, वाला। लेकिन यहाँ पे कोई ऐसा वर्ड मीनिंग साथ मिल नहीं रहा, लेकिन जब कहीं पुराने पाक के अंदर वर्ड आए तो वाला का इसका मीनिंग जाएगा ना, वो ये करने वाला है, वो ये, ठीक है, तो इसलिए यहाँ पे नहीं मीनिंग इसका नजर आ रहा। चलें अब ये देखते हैं जी, जा का देखें इन्होंने लिखा भी नहीं है और वैसे शो करा दिया कि इसका मीनिंग हमने पढ़ा नहीं है, ठीक है। यशफाउ सिफारिश करे, इज्न इजाजत, बाकी कोई वहां पे ये नहीं है। बेसिकली ये 2 वर्ड है, यशफाउ सिफारिश करे, इज्न इजाजत, हालांकि वैसे मिलता जुलता वर्ड होता है, हमें पता ही है। देखिए अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह, इस कोर्स की बदौलत आपको कितने ज्यादा मीनिंग्स आ रहे हैं। अगर आप इसको देखें, जो हमने पढ़े हुए हैं वही हमने लिए हैं, ये नहीं कि ठीक है जी ये इंदाहू पूरा हमने टेबल किया हुआ है। और मैं उस वक्त कहता था ये टेबल ना समझें, इसको आप पुराने पाक के अंदर आने वाले वर्ड को समझें। चलें जी, तो हमें क्या करना चाहिए, शुक्र का अदा करना चाहिए, अल्लाह का शुक्र अदा करना चाहिए कि हमें कितनी ज्यादा अल्हम्दुलिल्लाह समझ आ रही है, कितनी ज्यादा अब समझ आने लगी है। तो थोड़ा सा इस तरीके से जब आप पुराने पाक को समझना शुरू करेंगे तो इस तरीके से आपने उसको लेके चलना है, रट्टी रटाई बातों पर नहीं चलना। कोशिश करें मीनिंग्स को देखें, जो आपने पढ़े हुए हैं उसको लेकर चलें, ठीक है। तो इस तरीके से क्या होगा, बिल्कुल आसानी होती जाएगी। कुछ का थोड़े से सर मुश्किल ये भी, मदारे के बजाय अतैन भी कह सकते हैं, जिनका शुरू में हमजा हो या था हो या हो या नून हो। क्या कह सकते हैं उसको, क्या कहा आपने मुदारे का?
मदारे कह रहे हैं ना, तो अतईन भी कह सकते हैं इस जुमले को, अतईन का वर्ड भी कह सकते हैं। जी इसके जी शुरू आप में आप कहीं जी जी ये बात सुनिए, मैंने आपको कहा हुआ है मुदारे के लिए इतनी को याद रखें, ये इतनी सी बात है। इतियान को याद रखें, कुछ लोग इतियान रखते हैं। आप क्या कह रही हैं? मसलन जिस अल्फाज के शुरू में हमजा आ जाए, या आ जाए, ता आ जाए, नून आ जाए, तो उसको अतईन भी कह सकते हैं। अतईन भी कह सकते हैं, अतईन या इतियान ये देखें, ये मैंने इसीलिए लिखा है, मुख्तलिफ लोगों ने मुख्तलिफ तरीके से याद रखा हुआ है। ठीक है, इतियान बेसिकली ये मुदारे है, मुदारे की निशानियां हैं कि उसके शुरू में हमजा होगा, यानी कि अलिफ होगा, ता होगा, नून होगा, या होगा, तो वो मुदारे होगा। मुदारे बेसिकली तो होगा मुदारे। आप किसी भी तरीके से उसको याद रख सकते हैं, इतियान से याद रख सकते हैं, इतनी से याद कर लें जो आप कह रहे हैं कि हमजा वाले ये है, उससे आप इसको याद रख सकते हैं। ठीक है, कोई मसला नहीं इसमें। इतनी ज्यादा आसान है सर जी। हाँ जी, इतनी सी बात, मैं तो हमेशा कहता हूँ जी इतनी सी बात है, आप परेशान होते हैं, इतनी सी बात है। ठीक बात है वही आसान है। जी, चलें आगे हम चलते हैं जी। यालमू, ये हमने पढ़ा हुआ है। जी पढ़ा हुआ है। जी सर। हाँ, क्या क्या मीनिंग है इसका? वो जानता है, जानेगा। हाँ जी, वो जानता है, बिल्कुल ठीक है, जानता है। चलें अब ये बताएं जी कौन सा फेल है, इस समय फेल है। सर फेल इसके है सर शुरू में या, और मुदारे या है। बिल्कुल फेल है, फेल मुदारे है। ये मुजारे। कौन सा फेल है? मुदारे है, या लगा हुआ है ना, या। अब मैं फिर दोबारा लिख देता हूँ, इतनी अगर ये तीन हो, अलिफ, ता, नून और या, तो वो क्या होगा? मुदारे होगा। तो यहाँ पे क्या है? यालमु, वो जानता है। माँ, जो, जी, बैन, बैना, क्या है दरमियान। इसके दरमियान या बीच। दरमियान के सामने। जी, हमने मिल अस्समावाति व बैना, वहां पे हमने इसको पढ़ा था, दरमियान। ऐदीहिम, ये सामने होता है, दो हाथों के दरमियान होता है ना, ये शायद हमने पहले भी पढ़ा है। ऐदी, आगे हिम का मतलब हमने पढ़ा हुआ है, ये नहीं पढ़ा हुआ है हमने। ठीक है, हिम हिम, दो यानी कि रब्बी हिम से हम याद रख सकते हैं। वमा, वो, और जो। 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 खल्फहुम, खल्फहुम हमने नहीं पढ़ा हुआ, बरल खल्फ, खल्फ क्या होता है? इसम होते हैं उनके पीछे, खल्फ, खल्फत के अंदर, ये जिस तरह को इस तरीके से याद रख सकते हैं। हमने पढ़ा हुआ है उन सब के, या जो भी है। वा और ला, ये हमने पढ़ा हुआ है, और ला नहीं। ठीक है, यू ही तू ना, ये तो चले बता देना, फेल है, इस समय फेल है, कौन सा फेल है? सर फेल है और पहले मुदारे है। मदारे जमा वाले फेल। मुदारे ए भी है, फेल बिल्कुल ठीक है, मदारे है सर। ठीक हो गया। जमा भी है, ठीक है, या लगा हुआ है। बी शाई इन, ये तो हमने पढ़ा हुआ है। ठीक है, किसी क्या चीज चीज का, ठीक है। मिन, नहीं चाहिए बेटा। इल्म इन ही, से। इसके भी दो टुकड़े हैं, इल्म और ही, ये भी हमने पढ़ा हुआ है। इंशाल्लाह इल्म ही, इसम के, ये क्या कहते हैं, फेल के साथ हूँ, कल इंशाल्लाह इसको मजीद पढ़ेंगे। लेकिन इसके दो टुकड़े हैं, इल्म और ही। ठीक है, उसके इल्म में, ला, इल्ला, सॉरी, इल्ला मगर, सवाए, बिमाशा, बीमाशा, बी, क्या जी? भी मैंने साथ। माशाल्लाह से तुम याद रख सकते, माशाल्लाह तो हमें आता है ना, जितना वो चाहे। चाहे। जी, यालम, वो जानता है, माँ जो बैना आईदीहिम, हमें नहीं पता, सामने, खल्फ, पीछे। ठीक है, अच्छा, पीछे हट जाने वाले, तो ना सब ठीक है, पीछे। युहीतुना, वो आता करते हैं, बिशैइन, किसी चीज का, मिन इल्म, उसके इल्म है, इल्ला मगर, बिमाशा, जितना वो चाहे। तो देखिए अल्हम्दुलिल्लाह, इस कोर्स की बदौलत से हमें कितने ज्यादा अल्फाज का मीनिंग समझ आ रहे हैं। एटलीस्ट चलें, कोई बात नहीं, हमें ये तो समझ आ रही है ना कि ये क्या है, फेल है, इसम फेल हर में से क्या है, मुदारे है। ठीक है, इतनी तो समझ आ रही है ना। या इदी इंशाल्लाह आगे जाके पढ़ेंगे, ये भी वो है। आगे नेक्स्ट देखते हैं जी, इसकी आखिरी उसकी तरफ। ठीक है जी, वासिया, जी, वसत से इसको देख सकते हैं आप। ठीक है, समया से है ये, माजी का सीगा है ये।
ٹھیک ہے، अरे ये बोला माजी एकदम वाहिद, ठीक उसने है, किया समा लिया, वासिया उसने वसी किया हाँ जी, वसी किया, और समा, वसी किया जी जी, कुर्सी हूँ, उसकी ठीक है, कुर्सी कुर्सी उर्दू को में से भी रिलेट कर सकते हैं, कुर्सी हूँ उसकी। बहरहाल ये हमें मिनिक्स चल नहीं पड़ा हुआ है, इसको भी हम आगे देख लेंगे। अस्समावात, ठीक है, आसमानों, आसमानों समा अल अर्द, वल अर्द, और और जमीन जमीन। आगे जी, वा ला, और नहीं नहीं। आगे है जी, युदुहु, वो हमने पढ़ा हुआ है, ये हमने नहीं पढ़ा हुआ है। बहरहाल इसका मतलब है थकना, थकावट वगैरह के उसमें जुम्रे में आता है, वो उसको या उसकी। हिफ्जुहुमा, ये हिफाजत से आप इसको देख सकते हैं, हिफ्जुहुमा, ठीक है। बेसिकली ये भी क्या है, हाफिजा से है, फेल है ये। हुमा, तो उन दोनों के दरमियान, ये हमने जिस तरह उसके अंदर पढ़ा था, ये भी हमने पढ़ा हुआ है, हिफ्जुहुमा, ये नहीं पढ़ा, ये वाला पढ़ा हुआ। वा हुआ, वाव का मतलब क्या होता है, और वो और वो। वो अलियु, ये हमने सुबहान रब्बी अल में पढ़ा हुआ, बुलंद जी मर्तबा, बुलंद बुलंद। मर्तबा अल अजीम, मर्तबा सुबहान रब्बी अल अजीम पढ़ा हुआ है जी हमने। क्या है जी अल अजीम, बहुत अजमत वाला अजमत अज, वाला अजमत वाला, ठीक है। अजीम, अजमत, ये सब चीज को भी कहते हैं, हड्डी को भी कहते हैं, इस तरीके से। जी जी, वासिया का हमें नहीं पता। समालिया, कुर्सी, हालांकि कुर्सी को कुर्सी, लेकिन फिर भी उनका जी हमें नहीं पता था। यूदू, ठिकाता है। हिफ्जुहुमा, हिफाजत उन दोनों की। वाह वाह, वो, और बुलंद अजमत। लेकिन माशा सिर्फ चार वर्ड ऐसे हैं जो इसमें से हमें नहीं आते। सुम्मा अल्हम्दुलिल्लाह, बाकी सारे का सारा हमें आता है। ये सिर्फ इस कोर्स की खसूसियत है। जब आप QC2 स्टार्ट करेंगे तो इंशाल्लाह हम इसी तरीके से चलेंगे। उसके अंदर क्या होगा, चलें वो आगे आएंगे तो बताते हैं। चलें आप जरा चैट बॉक्स में लिखिएगा क्विकली। इल्ला का मतलब क्या है जी, मगर, लेकिन, सवाए। अल्लाह सिवा नहीं, फिस समावात, आसमानों में भी। सिस्टर बोलना नहीं है ना, फी, ठीक है। अस्समाई वल अर्द भी है। मैं भी शख्सन, माशाल्लाह, ठीक है जी। सिस्टर अफजल मेहंदी, ठीक है जी। शैइन का मतलब क्या होगा, चीज। बादिकुम, तुम सब के बाद। अच्छा, ये पहले का नहीं। चलें, अब हम दुआए कनूत को लेते हैं। थक तो नहीं गए आप लोग? नहीं सर, थकना किधर है, अच्छा लग रहा। अच्छा, चलें। जाहिर है एक चीज बंदे को आती है तो उससे क्या होता है, शौक और जज्बा और ज्यादा बढ़ जाता है। ये देखिए जी, अल्हम्दुलिल्लाह हमें कितना आ रहा है, तो इससे क्या होता है और ज्यादा बंदा कहता है। चलें, आप दुआए कनूत को लेते हैं, फिर बाकी इंशाल्लाह फिर देखेंगे। अब आपने खुद ही करना है जी। अल्लाहुम्मा, ये हमने इसका तर्जुमा आता है, जो रेड हैं वो आते हैं, बाकी नहीं आते होंगे। अच्छा ए अल्लाहुम्मा, अल्लाह ए ऐ अल्लाह अल्लाह, ए अल्लाह ठीक है। अल्लाहुम्मा, आगे क्या है? इन्ना, बेशक बेशक मैं बेशक हम हम जी हाँ जी, दो टुकड़े ना, इन्ना जी और ना, हाँ बेशक ना हम। अच्छा, नस्ताइनु का, हम तुझ ही से मदद मांगते हैं हम तेरी मदद मदद मांगते हैं। मांगते हैं, मदद मांगते हाँ हैं जी, तेरी, तुझसे। तुझसे, ठीक है, तेरी या तुझसे। व नस्तगफिरुका, अच्छा ये ना जो आ रहे हैं ना, जिनके साथ ना लगा हुआ है, ये सारे के सारे क्या है जी, मुदारे हैं। हमारी तरफ जी ठीक है, हमारी तरफ वाला, ये वाले जो ना लगे हुए हैं, इसमें बेसिकली हमारी की बात हो रही होगी।
सिंगुलर की बात नहीं हो रही। 190 से वनस्तगफिरुका, ये वाला नमाज में हमने हम वो पढ़ते दुआ हैं के ना। अंदर ही पढ़ते हैं। वनस्तगफिरुका, और तुझसे और मगफिरत तलब करते हैं तुझसे। हम मगफिरत तलब करते हैं बख्शिश उसकी मांगते तरफ। हैं तुझसे, ठीक है, हम बख्शिश मांगते हैं, मगफिरत मांगते हैं का तुझसे, ठीक है। तुझसे। वनुमिनु, वनुमिनु ये हमें नहीं आता जी, जो बिलू वाले हैं वो नहीं आते हैं। वाव का मतलब और और मिनु, हम ईमान लाते हैं। और हम ईमान लाते हैं बी का आपके साथ तुझ पर, तुझ या तुझ पर, पर। आप पर। आप वन पर। तवक्कल, और तुझ पर और कल तवक्कल करते भरोसा तवक्कल होता है ना, करते तवक्कल हैं करते हम। करते हैं। हैं। हाँ, हम भरोसा हम करते हैं, हम भरोसा तवक्कल करते हैं। अलैका, आपकी आप तरफ। पर, तुझ पर, तुझ पर। आपकी तरफ। बिल्कुल ठीक है, आपकी तरफ, तुझ पर, आपकी तरफ। वनुस्नी, और तारीफ करते हैं। हाँ जी, सना सना से याद बयान, करेंगे, सना जिस तरह सना था, बयान करते हैं। नुस्नी, और हम सना करते हैं। और हम तारीफ करते हैं। हम तारीफ करते हैं, बिल्कुल। अलैका, तेरी, आपकी तरफ, तेरी। अल खैर, नेकी, बेहतर है। बेहतर, अच्छी, खैर। नेकी वाली, खैर वाली। वनशकुरु का, और और हम हम शुक्र शुक्र करते हैं। हम हम शुक्र शुक्र अदा अदा करते करते हैं। हैं, किसका? तेरा तेरा, तेरा। तुझ पर, तेरा, तेरा शुक्र अदा करते हैं। वला नकफुरु का, वला और ना, ठीक है, और और तेरी ना इनकार नाशुक्री नहीं करते हैं, करते हैं। तेरा इनकार करते हैं। कुफर का मतलब इनकार करना। बिल्कुल ठीक है। वनखलउ, खलवत से याद रखें इसको, तन्हाई। तन्हाई। खुला नहीं है तो खुला वर्ड, खुला जी जी। और हम ना लगा हुआ ना, हम बाकी तो आप देखें खुला, अलहदगी इख्तियार करते हैं, और हम क्या करते हैं? अलहदगी इख्तियार करते हैं। अलहदगी या ताक़ी। खलवत से भी याद रख सकते हैं, खुला से भी याद रख सकते हैं। वनखलउ, और हम अलहदगी इख्तियार करते हैं। मनत रुका, और हम तरक छोड़ते करते हैं, हैं, छोड़ते हैं, हम तरक करते हैं। ठीक है। तरक करते हैं। मैं यफजुरु का, मन जो, यफजुरु का, तेरी नाफरमान हो, तेरे का, तेरे, ठीक है जी। आगे जी, अल्लाहुम्मा, फिर वही अल्लाहुम्मा के क्या मतलब है? ए अल्लाह, अल्लाह, ए अल्लाह, ऐ अल्लाह, इया का, तेरी, सिर्फ तेरी तेरी ही तेरी सिर्फ तेरी नाबुदु, ही हम इबादत, इबादत हम हम इबादत करते हैं, करते हैं। हम इबादत करते हैं। नजारे वलका, और और तुझसे अल्लाह का। और तेरे ही तेरे लिए, लिए तेरी तेरे। ही। मुसल्ली। सल्ली की तरह, सल्ली से याद रखिए, नुसली, सल्ली नहीं नमाज पढ़, ठीक है। नुसल्ली, हम नमाज पढ़ते हैं। ना जहां पे भी आ रहा है ना, नाबुदु, ये सारे हम क्या करते हम हैं? नमाज पढ़ते हैं। बेटा इसको रखना, वनस्जुदु, फिर उधर ध्यान नहीं होगा। और हम सजदा और करते हम हैं। सजदा ये करते करने हैं। से उधर ध्यान नहीं होगा। सजदा करते हैं, सजादा से नसजुदु, उसको तोड़ देना। मुदारे का सीधी। वा अलैका, और तेरी और तरफ। और और तेरी तेरी तरफ, तरफ। तरफ और तेरी तरफ। नस आ, सही करना, कोशिश करना। सही करना, हम सही कोशिश करते हैं। करना, हम सही करते हैं, हम कोशिश करते हैं। वन्ना फिदू, और हम हम खिदमत, अर्ज और खिदमत हम पेश करते हैं। वनरजू, और तेरी तरफ रजू कर, हम रजू करते हैं। रजू करते हैं, बिल्कुल ठीक है। रहमतका, रहमतका, तेरी रहमत। तेरी तेरी रहमत के लिए हम उम्मीदवार हैं, हम तेरी तरफ रुजू करते हैं, किसका? तेरी रहमत के लिए। वनख्शा, और हम डरते हैं। डरते हैं, हाँ, खशियत, खशियत से नक्शा। हाँ जी, नक्शा, और और हम हम डरते हैं। डरते हैं। ठीक है। ये इंशाल्लाह टेबल आप करेंगे इसके सारे आगे जाकर, ठीक है। खशिया से नक्शा, बिल्कुल ठीक है। और हम डरते हैं अजाबा का, तेरे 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 अजाब। अजाब, तेरे अजाब, अजाब। अजाब, इन्ना, इन्ना बेशक, बेशक अजाबा का, बेशक अजाबा का, तेरा तेरा अजाब अजाब तेरा अजाब बिल्कुफार, इनकार काफरों करने को, वालों के साथ। इनकार करने वालों को साथ है, काफरों के लिए मुल्हिक,
پہنچنے والا ہے، جانے والا ہے. پہنچنے والا. یہ جی دیکھیں ترجمہ. اللہ میں اے اللہ انا بے شک ہم نستعین کا مدد مانگتے ہیں تجھ سے، ونستغفر کا ہم بخشش چاہتے ہیں تجھ سے، ونؤمن ہم ایمان لاتے ہیں بھی کا تجھ پر، ونتوکل اور ہم بھروسہ کرتے ہیں علیہ کا تجھ پر، ونثنی اور ہم تعریف کرتے ہیں علیہ کا تیری، الخیر بہت اچھی، ونشکرک اور ہم تیرا شکر ادا کرتے ہیں، ولا نکفرک اور تیری ناشکری نہیں کرتے، نخلو اور ہم علیحدگی اختیار کرتے ہیں، خلوت اختیار دو نترکا اور ہم چھوڑتے ہیں، میں یبجر تیرے نافرمان ہیں. اللہ میں اے اللہ ایہ کا تیری نعبد ہم عبادت کرتے ہیں، ولا اور تیرے لیے نصلی ہم نماز پڑھتے ہیں، نسجد اور ہم تجھ سے سجدہ کرتے ہیں، ولیک اور تیری طرف نصا ہم کوشش کرتے ہیں، نحفظ اور ہم خدمت میں پیش کرتے ہیں، ونرجو ہم امیدوار رحمت کا تیری رحمت، ونخشا اور ہم ڈرتے ہیں عذابہ کا تیرے عذاب سے، انہ بے شک عذابہ کا تیرا عذاب بالکفاری کافروں کے لیے منک پہنچنا. یہ ایک رواں ترجمہ ہے الحمدللہ، یہ ہم کرتے آتے ہیں. تو سسٹر غلام عائشہ اگر آپ پڑھ دیں تو، یا کوئی اور پڑھ دیں. سسٹر غلام عائشہ کا اصل میں جی سسٹر سر خالدہ پڑھے. ترجمہ پڑھنا ہے. ہاں جی پڑھ دیں. ترجمہ بسم اللہ الرحمن الرحیم. اے اللہ ہم تجھ سے مدد مانگتے ہیں اور تجھ سے بخشش چاہتے ہیں اور تجھ پر ایمان لاتے ہیں اور تجھ پر بھروسہ کرتے ہیں اور تیری اچھی تعریف کرتے ہیں اور تیرا شکر ادا کرتے ہیں اور تیری ناشکری نہیں کرتے اور تیری نافرمانی سے علیحدگی اختیار کرتے ہیں. اے اللہ ہم تیری ہی عبادت کرتے ہیں اور تیری ہی لیے نماز پڑھتے ہیں اور تجھ سے ہی سجدہ مجھے سجدہ کرتے اور ہیں. تجھے ہی سجدہ کرتے ہیں اور تیری ہی طرف کوشش کرتے ہیں اور ہم حاضری دیتے ہیں اور تیری رحمت کے امیدوار ہیں اور تیری عذاب سے ڈرتے ہیں اور بے شک تیرا عذاب وہ کافروں کو پہنچنے والا ہے. جزاک اللہ. جی سسٹر خالدہ منظور آپ کر دیں ایک دفعہ. یہ رواں ترجمہ بیسیکلی، پہلے تو ہم نے نا ورڈ بائی ورڈ کیا، اب ذرا رواں ترجمہ جس سے ہم بولتے ہیں نا وہ یہ ہے. سر میں نے اے الف نہیں اللہ پائی تھی ہم ایسے تجھ پڑھ سے رہی ہوں. مدد مانگتے ہیں اور تجھ سے بخشش چاہتے ہیں اور تجھ پر ایمان لاتے ہیں اور تجھ پر بھروسہ کرتے ہیں اور تیری اچھی تعریف کرتے ہیں اور تیرا شکر ادا کرتے ہیں اور تیری ناشکری نہیں کرتے اور تیرے نافرمان سے علیحدگی اختیار کرتے ہیں. اے اللہ ہم تیری ہی عبادت کرتے ہیں اور تو تیرے ہی لیے نماز پڑھتے ہیں اور تجھے سجدے کرتے ہیں اور تیری طرف کوشش کرتے ہیں اور ہم حاضری دیتے ہیں اور تیری رحمت کے امیدوار ہیں اور تیرے عذاب سے ڈرتے ہیں. بے شک تیرا عذاب کافروں کو پہنچنے والا ہے. جزاک اللہ. جی باقی پھر دیکھتے ہیں جی آگے. جی یہ ہمارا ماشاءاللہ 3 ہم نے پڑھ لیا، پہلے 5 آیات کو پڑھا، پھر ہم نے سورہ کیا کہتے ہیں آیت الکرسی کو اور پھر دعائے قنوت کو. اب آپ قرآن کے دوسرے صفحات پر بھی اسی طرح مشق کر سکتے ہیں. آپ قرآن پاک کھولیں، اس کو دیکھیں، اس کو ٹکڑے کر کے الفاظ کو دیکھیں، اسم فعل حرف کو پہچان کریں تو انشاءاللہ آہستہ آہستہ آپ کو ساری سمجھ آنا شروع ہو جائے گی. ان الفاظ کو دیکھ کر آپ کو یقین آ گیا کہ ہم نے الحمدللہ قرآن کے 50% الفاظ کو سیکھ لیا ہے اور یہ قرآن واقعہ ہی آسان ہے یا نہیں ہے جی؟ جی بتائیں سر کہ یہ بالکل آسان ہے. واقعی لقد یسرنا القرآن للذکر فہل من مدکر. بالکل جی. چلیں اب آپ نے یہاں پہ رکنا نہیں، آگے کیا ہے؟ اب آپ کو آگے کا بھی تھوڑا سا علم ہونا چاہیے نا. یہیں پہ تو نہیں کہ بس ٹھیک ہے جی جتنا ہو گیا. اب آپ کے تھوڑا سا آگے کا ہم بتاتے ہیں. ان اذکار اور دعاؤں کے ذریعے جو آپ نے پڑھی ہیں روزانہ عربی میں اللہ سے بات چیت ہو. عربی زبان کی پریکٹس کرنے کا یہ بہترین موقع ہے. ہر جگہ آپ کو عربی دوست تو نہیں ملیں گے، مگر اللہ سے صبح و شام عربی میں بات کر سکتے ہیں. یہ دعائیں اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے ہمیں سکھائی، اس لیے ان میں اثر اور قبولیت بھی ہے.
نماز بندے کی معراج ہے، اور اس سے بہتر کیا موقع ہو سکتا ہے کہ ہم جتنا ہو سکے نماز سے متعلق اور نماز کے اندر وہ دعائیں پڑھتے جائیں اور اللہ سے وہ چیزیں مانگتے جائیں جو اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے نمازوں میں مانگی۔ تو جو صورتیں 6 صورتیں آپ کو پڑھائی گئی ہیں، ان کا ترجمہ، ان کی شرح سارے کچھ آپ کو سمجھائی گئی ہے، پوری نماز آپ کو سکھا دی گئی ہے۔ کوشش کریں کہ اس کو ذہن میں رکھتے ہوئے اب آپ کو سمجھ آنی چاہیے کہ میں کیا پڑھ رہا ہوں یا کیا پڑھ رہی۔ اب آگے کیا جی، ان کے ساتھ ساتھ گرامر میں صرف آگے ہم کمزور حروف والے افعال کو دیکھیں گے۔ ابھی ہم نے صحت مند افعال کو دیکھا، اب آگے ہم تھوڑے سے کمزور افعال کو دیکھیں گے۔ کمزور افعال انشاءاللہ جس دن آپ کا رزلٹ کی سرمنی ہوگی اس کے اندر بھی آپ کو اس کا انٹروڈکشن دیں گے۔ ہم آپ کے باقاعدہ رزلٹ کو سیلیبریٹ کریں گے، تو اس کے لیے ضروری ہے کہ آپ اپنی بر وقت ورک بک اور اپنے ہوم ورک کمپلیٹ کریں، کیونکہ ہم نے آپ کو پھر ٹائم نہیں ملے گا۔ انشاءاللہ ایک ہفتے کے اندر اندر ہم آپ کا رزلٹ کمپائل کر کے آپ کی رزلٹ سرمنی کو انجوائے کریں گے، ٹھیک ہے؟ جس طرح اسکولوں میں کالجز وغیرہ میں آپ دیکھتے ہیں رزلٹ کا ایک باقاعدہ وہ ہوتا ہے، تو ہم بھی انشاءاللہ بڑے اچھے طریقے سے آپ کو اس کا اہتمام کریں گے اور آپ کا رزلٹ آپ کو بتائیں گے۔ یاد رکھیے الحمدللہ سر میرے سارے ہوم ورک بھی کمپلیٹ ہے، اور آج میں نے ورک بک بھی آپ کو سینڈ کر دی ہے الحمدللہ، اللہ کی لیکن توفیق سے۔ سسٹر آپ ہی کہ میں نے لے رہا ہوں، آپ نے بعد میں سینڈ کرنی ہے۔ میں نے جو ڈیٹ دی ہے نا ابھی دوبارہ آئے گی، ٹھیک ہے؟ 19 جولائی سے پہلے 17 18 16 17 18 19 ان 4 دن میں۔ ریزن یہ ہے کہ باقی کورسز چل رہے ہیں، ان کی ورک بک آ رہی ہے نا، تو پھر یہ کنفیوژن ہو جاتی ہے۔ ہر ایک کو ہم ایک ٹائم سپین دیتے ہیں، آپ کے پاس ورک بک کمپلیٹ ہے، صرف آپ نے سینڈ کرنی۔ ہاں میل میں آپ بھجوا دیں گے تو پھر کوئی ایشو نہیں ہے، لیکن واٹس ایپ پہ آپ نے 16 جولائی کے بعد ہی سینڈ کرنی ہے، ٹھیک ہے؟ ابھی آپ چلیں کمپلیٹ سر کر میں سکیں۔ دوبارہ کرتی ہوں۔ جی جی جی، آگے انشاءاللہ ہم کمزور افعال کو سیکھیں گے۔ جب ہم کورس 3 کریں گے اس کے اندر مزید فی افعال کو سیکھیں گے۔ اچھا، یہ سارے 9,000 بار قرآن پاک کے اندر آ رہے ہوں گے۔ اس کے ساتھ ساتھ ہم بنیادی نحو بھی قرآن کی ہر لائن میں تقریباً 4 الفاظ پر نحو کا اثر ہوتا ہے۔ مقصد یہ ہے کہ جب آپ افعال کو سیکھ لیں گے پھر ہم چھوٹے چھوٹے جملے بنانا سیکھیں گے، صرف و نحو کو دیکھیں گے، ٹھیک ہے؟ آپ ان دونوں کورسز میں تقریباً 500 جملے بھی بولنا سیکھیں گے بغیر کسی ٹینشن کے۔ کورس انشاءاللہ دلچسپ سے دلچسپ ہوتا جائے گا، اور قرآن کا سمجھنے کے دروازے انشاءاللہ آپ پر کھلتے جائیں گے، بالکل آسان ہوتا جائے گا، آسانی آسانی ہوگی۔ یہ ریمائنڈر یہ بھولیے مت کہ آپ لوگ منتخب شدہ لوگ ہیں، یو آر دا چوزن۔ اللہ تعالیٰ نے آپ کو چن لیا ہے، چوز کیا ہوا ہے، منتخب کیا ہے، تو اس انتخاب پر نظر انداز مت کیجیے۔ اللہ نے آپ کو اتنا خوبصورت موقع دیا کہ آپ نے کورس 1 کیا، جو کہ میں کہتا ہوں ہر بشر کو کرنا چاہیے، چاہے بچہ ہے، چاہے بوڑھا ہے، چاہے جو بھی ہے۔ کیوں؟ نماز تو ہم نے ہر حالت میں پڑھنی پڑھنی، تو نماز کا ہی ترجمہ ہم نے سیکھا، کوئی مشکل کام نہیں تھا۔ نماز الحمدللہ آپ سب کو آتی ہے، اس کا صرف ترجمہ سیکھا تو قرآن پاک کے اندر آنے والے 50% سے زائد انشاءاللہ الحمدللہ ہم الفاظ کا ترجمہ سیکھ گئے۔ اس سے بڑی اور کیا بات ہو؟ تو بہرحال اس انتخاب کو نظر انداز نہ کیجیے کہ اللہ تعالیٰ نے آپ کو چوز کیا، منتخب کیا ہوا ہے، اس کو آگے لے کر چلیں۔ ربی زدنی علما ہمیشہ دعائیں کرتے جائیں، اپنے لیے، میرے لیے، میری فیملی کے لیے، میرے ساتھ جڑے ہوئے ایکٹیویٹیز سیکیورٹیز جو بھی اس کورس میں انوالو ہیں، کسی نہ کسی ریفرنس سے سب کو اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا۔ تو الحمدللہ ہم نے پہلے دن بات کی تھی کورس کے مقاصد، جو لیول بھی آپ کریں گے اس کو آپ کے 6 کے 6 مقاصد نظر آئیں گے۔ اس میں ہم نے کہا تھا کہ قرآن سمجھے آسان ہو جائے گا، تو الحمدللہ کافی حد تک آسان ہو گیا۔ نماز سمجھ میں آ جائے گی تو الحمدللہ سمجھ آ گئی، تو جب آپ کو نماز سمجھ آ گئی تو اللہ سے تعلق آپ کا خود بنتا جائے گا، اللہ کے قریب آپ ہوتے جائیں گے، نماز مؤثر ہو جائے گی، خوشو اور شوق بھی انشاءاللہ پیدا ہوا ہوگا، قرآن کے ساتھ ہمارا ایک تعلق بن جائے گا، زندگی میں لانے کا طریقہ بن جائے گا۔ تو نیک اعمال جب ہم تھوڑا سا اس کی طرف بڑھیں گے، چلیں گے، تو نیک اعمال بھی ہوں گے، اور آخر میں ہماری بول چال، جو کہ ہم کہتے ہیں جی ہمارا بونس ہوتا ہے۔ ونس اگین یہ ریمائنڈر ہے، کل ہماری لاسٹ کلاس ہے جی 8 جولائی کو، 14 اور 15 جولائی کو انشاءاللہ ہم ریویژن کریں گے سیم ٹائم میں 9 سے 10۔ ایک دن ہم آپ کو انشاءاللہ تصدق کا 14 جولائی کو آپ کو انٹروڈکشن کروائیں گے، اور 15 جولائی کو انشاءاللہ ہم کوئز کے متعلق آپ کو بتائیں گے
آپ کے آنسر کویشچن بھی ہوگا انشاءاللہ، فیڈ بیک بھی آپ سے لیں گے۔ ورک بک کی لاسٹ ڈیٹ ہوگی 18، یعنی کہ 15 16 17 18، ان 4 دن کے اندر اندر آپ ہمیں ورک بک بھجوا سکیں گے۔ واٹس ایپ پہ بھی بھجوا سکتے ہیں، میل بھی کر سکتے ہیں، ٹھیک ہوگا جی۔ فائنل کوئز انشاءاللہ سیٹرڈے 19 جولائی کو رات 7 بجے سے لے کے 10 بجے تک آپ کے لیے اوپن ہوگا، اس کے بعد کلوز کر لیا جائے گا۔ تو انشاءاللہ ایک ویک کے اندر اندر ہم کوشش کریں گے آپ کا رزلٹ کمپائل کر لیں، اور اس کے بعد آپ کو ایک باقاعدہ سرمنی میں دعوت دیں گے، جس طرح آپ کی کلاس ہو رہی ہوتی اسی طرح ہی وہاں پہ آپ کا رزلٹ بتائیں گے، QC2 کے متعلق آپ کو بتائیں گے کہ اس کے اندر ہم کیا پڑھیں، ٹھیک ہے جی۔ بردر اسماعیل آپ کا کوئی سوال تو نہیں ہے؟ چلیں جزاک اللہ۔ یہاں نہیں پہ ہم سر دعا سوری، وہ میں نے پہلے ہینڈ ریز کیا تھا، پھر اس کے بعد بھول گیا میں سوری۔ چلیں کوئی بات نہیں ہے، ہم دعا کر لیتے ہیں، اس کے بعد انشاءاللہ آپ کے پھر آپ کا ٹائم ہوگا، جو لوگ بیٹھنا چاہیں گے، جو سوال کرنا چاہیں گے وہ بیٹھے رہیں گے جی۔ اللہ سے دعا ہے کہ ہمیں قرآن کو پڑھنے، قرآن کو سمجھنے، قرآن پر غور کرنے، قرآن کو یاد کرنے اور قرآن کو پر عمل کرنے اور اس قرآن کو پھیلانے کی توفیق دے۔ سبحانک اللہم و بحمدک، نشہد ان لا الہ الا انت، نستغفرک و نتوب الیک۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام۔